कुआड़े ए पोड़ा मुही तू कौन कालुनी ये जोगणी खिया जमदेवता कहीं मत नौनी के जानी चाहटा कले तो पुणी आसबी चाहा टे करियो एते डेरी एई ने तेजपत्र अदा पकई चाहा कर देछि पी दे तत टिके आराम लागिबो दे दे ओहो टिके भल लागिला अच्छा हालो कहीं बो कांचन आसिला नाई अपा आसीनी दिनक पई कहि आसी 3 दिन होला गलानी किछि खबर नहीं ए साहुकार पुआ भी गाँ को फेरी नहीं जेते बट हो तो अपा आसीबो तू काई कि व्यस्त हो ए बो अपा प्राय आसी गला आइले हां कहीं अपा ए ब्याग्र नेलु नौछि अपा बो तो देह केमती अछि जोगणी खिया जम काहे की मते नौनी के जानी माले तो कोइना बेमारटा बाहरी पड़ी छी से जो मेडिसिन अछि हां बो को दबु हां सेथिरे तो पे नुआ ड्रेस अछि अच्छा आरो ब्याग रे डाली चाउल परिबा सब अछि अच्छा सुन आसिला बेले मु गोटा केजी चिकन नै आछि भलो करी चिकन कसा कर दबु हेलो बो को पूरा चिकन कसा खाइबा को भलो लागे हेलो अपा घर तेल नून पियाज रसुन किछि नाही से ब्याग रे सब अछि अच्छा बो तू रात रे भात खाबना तो रोटी हबे हां किछि खाइबी नै काहे के मु तो एते कथा बुझै पारिबी नै कहले तो मु खाइबी नै काहे खाइबुन कारणटा कहबु पप्पा तू बो के किछि कहना दिन पई कहि तू 3 दिन रहिलु तो सेइतबे सेटे के बिगड़ी जाई छी ए कांचन हाय तोरे ए जे कथा सुननी अले मु पर तो गाड़ी भीतर अपेक्षा करी बसछे मु पर फेरिया बेठु बो मु पर विरक्ति होछ ओहो दिनक पाई मो संगे जाइथिलु 3 दिन रहि गेलु एया तो हां कथा कोन के चंचल भाई भुवनेश्वर गले मोर महा चमिला हलो जो मंत्री के मु देखा न करबी तांको मन दुख रहो 2-3 दिन रहि गली तो घर को जा तो दरकार मु सब दैछे कोन दे नै तो पाई भलो डॉक्टर बगर बुझ मेडिसिन भी आनी तू पुणी विरक्ति होछु ए गोटे कथा ना चंचल भाई कांचन हाँ आसो जी बात कांचन पुणी कुआड़ जीवो नाई नाई कथा कौन के चंचल भाई कार रिजर्व कर भुवनेश्वर आसिले तो गोड़ा तो सब विधा छिटका करुची कांचन टिके मो संगे चालू मो गोड़ा तो टिके मालिश कर दो हाँ मो आज रातिटा मो घरे रहइबो काली सकाळे मु निजे मो बाइक राणी ताकू तो घरे छाड़ दे जीबी ए साउकार मो झियो तो पाखरे 3 राति रहि रहि आसिला हाँ सेतिक रे तो मन शांति हेलानी तू पुणी ताकू तो सांगरे नै जिबा को कहउछु आई मो संगे एमति कोन कथा बर्ता करछु ओहो तमे रुह मु बुझाई दोछि जदि पोसी न पारिबो ताल दीदी रा झियो जन्म करथु काहे की निजे को बचेबाकू तते बचेबाकू म कोन करथाती भुवनेश्वर गली साहुकार पाखरे 3 राति सोई 3 खंड साड़ी आनली कोई पे ड्रेस आनली घर को मासक पे सौदा आनली आ तू स्वास्थ्य रोग पे औषध आनली मु एतिक न करथिले तू कोन गथि थातु ओहो अपा तू आ पार्टी को तू रह तोर श्वास बेमारी तो पे औषध आनीची न धई पेली पेली मरी थांती कला कला खाइबिनी न खाउसे ए कहीं खोसा मत करिबुनु सिल्वर ग्लास रे नाली चा पिउची सेथरे पर भासी गमण देखौची चलो तो सागरे ओके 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 आओ चंचल भाई आमे बस हां ए जाऊ करो मो झियो को नहीं कटक भुवनेश्वर 3-4 दिन तक रखिला पर तो मन शांति हेलानी तू पुणी ताकू तो सांगरे नहीं जाउछु तते धर्म सहिबनी तू पाप करूछु महा पाप सेही पाप रे तू चली पड़ी हे मरिबू अरे मरिबू तू अजाम्बिल नामे से महापापी तरी गला तोर नाम को जपी पुराण कहे महापापी अजाम्बिल मला बेले ता पाटी रे पानी दबा पाई तापो नारायण को डाकिला तारपरे सबु पाप धोई गला से सीधा स्वर्ग को चली गला और ठीक सेमती मो बड़ बना भी मु देछि नारायण हां मो जानि पर तो सेमिति किछि पाप करे जदि तो कथारे मो पाप करू थाए ताले मो मोला भाई मो पाटी रे गंगा जल दबाको मु मो बड़ प नारायण को डाकी हां नारायण बस सीधा स्वर्ग को चले जीवी स्वर्ग को नहीं चिकेन किलानी जत बड़े चिकेन झोल कर हापड़ दबु सेत बड़े हिसाब कर देखबू ए साहुकार अजम्बिल साहू जो झील को नहीं होटेल 3 दिन शोवा पर से पाप करी ना पुण्य करी
चलो कंचन बाय ସାହୁକାର ଆରେ ତତେ ବଡ ଯୋଜନା ଅଛି ରେ ଜଙ୍ଗଲରେ ତୁ ବାଘ ଭାଲୁ ହାବୁଡରେ ପଡିବୁ ଭୁବନେଶ୍ୱରରେ ତୋ ଉପରେ ଗାଡି ଚଢିଯିବ ବୋଉ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣୁ କଣ କହ ଯାହା ସବୁ ହେଇଛି ଅପା ଇଚ୍ଛାରେ ହେଇଛି ତୁ ସାହୁକାରକୁ କାହିଁକି ଗାଳି ଦଉଛୁ କହିଲୁ ତା ଛଡା ଅପା ଏମିତି କରିନଥିଲେ ତୋ ପାଇଁ ଔଷଧ ଆଣିଥାନ୍ତା କେମିତି ଆମେ ଖାଇଥାନ୍ତୁ କଣ ବଞ୍ଚିଥାନ୍ତେ କେମିତି କେମିତି ବଞ୍ଚିଥାନ୍ତେ କେମିତି ବଞ୍ଚିଥାନ୍ତେ ଦି ଭଉଣୀ ଯାକ ଏ ଗୋଟାଏ କଥା ମତେ କହି ଆସୁଛ ଯୋଉଦିନ ତୋ ବାପ ପଞ୍ଚୁଆ ମାଷ୍ଟର ସେପାରିକି ଚାଲିଗଲା ସେଇଦିନ ଯଦି ମୁଁ ମରି ଯାଇଥାନ୍ତି ତାହେଲେ ଏତେ ଅନୁଗୁଣା ମତେ ଆଉ ଶୁଣିବାକୁ ତୁ ସେ କଥା କହନା ମୁଁ ଔଷଧ ଖାଇନଥାନ୍ତି ଧଇଁ କାଶରେ ଧଇଁ ସଇ ହେଇ ମରିଥାନ୍ତି ଖାଇବାକୁ ପାଇନଥାନ୍ତୁ ବେକରେ ରସି ଲଗେଇ ମରିଥାନ୍ତି ହେଲେ ବଢିଲା ଝିଅ ସିଏ ଯାଇ ଆଉ କାହା ପାଖରେ ରହିବ একথা ମୁଁ ସହିପାରୁନି একথা ମୁଁ ସହିପାରୁନି ଆରେ ବଡ କଷ୍ଟରେ ପଚାରି ପଚାରି ତମ ଘର ଠିକଣା ମୁଁ ପାଇଲି ବୋଉ ମୁଁ ତତେ ସେଦିନ ଏଇ ବାବୁଙ୍କ କଥା କହୁଥିଲି ମନେ ପଡିଲା ସେ କଣ୍ଟ୍ରୋଲ ଡିଲର ଆଉ ଏ ବାବୁ ହେଲେ ବାବୁ ତମେ କୁଆଡେ ହଉଛି ମନରେ କିଛି ଭାବିବେନି ସେଦିନ ମୁଁ କହି ସେଥିରେ ତମ ଘରର ସୁବିଧା ଅସୁବିଧା ବିଷୟରେ କଥା ହଉଥିଲି ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ତମ ଘର ପାଇଁ କିଛି ଚାଉଳ ଆଉ ସଉଦା ନେଇ ଆସିଛି କହି ଏଗୁଡ଼ା ଘର ଭିତରୁ ନେଇଯାଅ ଏ ବାବୁ ମୋ ଘର ଚଳିବାକୁ ଚାଉଳ ସଉଦା ନେଇ ଆସିଛ ଏତକ ବଦଳରେ ମୋ ସାନ ଝିଅ ତମ ପାଖରେ କେତେ ରାତି ରହିବ ବୋଉ ତୁ ବାବୁକୁ ଏମିତି କଣ କହୁଛୁ ସେ ବହୁତ ଭଲ ଲୋକ ଏ ରଖ ତ ଭଲ ଲୋକ ଏ ବାବୁ କୁହ ଏତକ ବଦଳରେ ମୋ ସାନ ଝିଅ ତମ ପାଖରେ କେତେ ରାତି ରହିବ ମୋ ବଡ ଝିଅ ଏତକ ଆଣିଛି ତା ବଦଳରେ ସାହୁକାର ପାଖରେ ସେ 3 ରାତି ରହିଛି ତମେ ଏତକ ଆଣିଛ ଏତକ ବଦଳରେ ମୋ ସାନ ଝିଅ ତମ ପାଖରେ କେତେ ରାତି ରହିବ ମତେ ସେଇ କଥା କୁହ ମାଉସୀ ଖରାପ ଭାବୁଛୁ ମୁଁ ସେମିତି କିଛି ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ନେଇ ଏଠିକି ଆସେ ତାହେଲେ କାହିଁକି ଆସିଛ ଆମେ ଅଭାବରେ ଅଛୁ ଆମକୁ ସାହାଯ୍ୟ କରିବ ଏ ଗାଁରେ ତ ସବୁ ଅଭାବୀ ଘର ଆଉ କାହା ଘରକୁ ଚାଉଳ ସୋଦା ବୋଝେଇ ବେଗ ନେଇକି ଗଲନି ଏଠି କାହିଁକି ଚାଲି ଆସିଲ କଣ ମୋ ଘରେ ମହିଳା ସୁନ୍ଦରିଆ ଝିଅ ଅଛନ୍ତି ସମାନ କାହିଁକି ଏ ବାବୁ ଚୁପ ହେଇଗଲ କାହିଁକି ମୋ କଥାର ଉତ୍ତର ଦିଅ କୁହ କାହିଁକି ଏସବୁ ଏଠିକି ନେଇକି ଆସିଛ କୁହ ସତ କଥାଟା କହିବି ହଁ କୁହ କାହିଁକି ଏସବୁ ନେଇକି ଆସିଛ ଗୁରୁ ଦକ୍ଷିଣା ଦେବାକୁ এইটা হচ্ছে পঞ্চু সারଙ୍କ ঘর ଆଉ ମୁଁ କାହ୍ନୁ ହଁ ମୁଁ ହଉଛି ସେଇ କାହ୍ନୁ ଯିଏକି ଥିଲା ପଞ୍ଚୁ ସାରଙ୍କର ପ୍ରିୟ ଛାତ୍ର ସେତେବେଳେ ସାର୍ ଆମ ଗାଁ ପାଖ ହଳଦିମୁଖା ଗାଁ ସ୍କୁଲ ମାଷ୍ଟର ଥିଲେ ମଝିରେ ମଝିରେ ସେ ତାଙ୍କ ସାଇକେଲ ପଛ କ୍ୟାରିୟରରେ ବସାଇ ମୋତେ ଘରକୁ ନେଇ ଆସୁଥିଲେ ଆମର ମନେ ଅଛି ଥରେ ଦଶହରା ଛୁଟି ସାରା ମୁଁ ଏଇ ଘରେ ଥିଲି ମାଉସୀ ଏବେ ବି ତମେ କଣ ମତେ ଚିହ୍ନି ପାରୁନ ମୁଁ ତତେ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି ଏ କାହ୍ନୁ ତୁ ଏଇଠି ବସି କହି ସହିତ କଥା ହତା ମୁଁ ତୋ ପାଇଁ ଟିକେ ଖାଇବାର ଆରେ ନାଇଁ ରେ ତୁ ମତେ ମନା କରନା ତୁ ଆଣିଥିବା ଚାଉଳ ସଉଦାରେ ମୁଁ ଆଜି ନିଜ ହାତରେ ରୋଷେଇ କରି ତତେ ଖୁଆଇଦେବି ତୁ ଏଇଠି ବସି କହି ସହିତ କଥା ହତା ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ରୋଷେଇ କରି ନେଇ ଆସିବି କହି ଆରେ ତୋର କଣ ମୋ କଥା ମନେ ପଡେନି ଆଲୋ ଖରା ଦିନେ ନଦୀ ପଠାରେ ଆମେ ଦୁହେଁ ସାଥି ହେଇ ବସି କଣ୍ଟେଇ କୋଳି ଖାଉଥିଲେ ବଇଁଚି କୋଳି ଖାଉଥିଲେ ବଳି ଚଢେଇ ବସାରୁ ଆମେ 2ଟା ଛୁଆ ସାଙ୍ଗ ହେଇକି ନେଇ ଆସିଥିଲେ ସେଥିପାଇଁ ଏଇ ବୋଉ ଆମକୁ ବହୁତ ମାରିଥିଲା ମୋର ମନେ ପଡି ଯାଉଛି ଆଉ ଥରେ ମନେ ଅଛି ହେଲେ ଆଉ ଥରେ ଖରା ଦିନ ଛୁଟିରେ ଆମେ ଦୁହେଁ ଝରଣା ପାଣିରେ ଗାଧେଇ ଆଖି ନାଲି କରି ଘରକୁ ଫେରିଥିଲେ ଏଇ ମାଉସୀ ଆମକୁ ଏକ ଗୋଡିଆକୁ ଠିଆ କରିଦେଇଥିଲେ ମନେ ପଡୁଛି ମନେ ପଡୁଛି ଏ ସାଙ୍ଗ ଏଇ ମାଣ୍ଡିଆ ଯାଉ ଖାଇଲା ବେଳେ ଆମେ ମାଡଗୋଳ ହଉଥିଲେ ମୋର ସବୁ ମନେ ପଡି ଯାଉଛି ତୁ ମୋ କାହ୍ନୁ ଭାଇ ତୁ ମୋର
কথারে কথারে তু মন নেলু মন নেলু কথারে কথারে তু মন নেলু মন নেলু তোরে মোর বরসারে তোরে মোর বরসারে মতে তু ভিজেইলু কথারে কথারে তু মন দেলু মন নেলু কথারে কথারে তু মন দেলু মন নেলু তোরে মোরা বরসারে তোরে মোরা বরসারে মতে তু ভিজেইলু কথারে কথারে তু মন নেলু মন নেলু মন দেলু মন নেলু মনে মনে দিলা এ ভোল পাইবা আজি হিলা ভোল ভোলে আজি হিলা ভোল ভোলে মন কথা খুলি কহি দেলা পরে মন বহি উড়ে খালি মন বহি উড়ে খালি কথারে কথারে তু মন নেলু মন নেলু মন দেলু মন নেলু ধীরে ধীরে কিছু কিছু গলা কিছু রহি গলা অধা কিছু রহি গলা অধা নিয়ত সব পুরা হেলিব ফুল লরি হেলি বন্ধা ফুল লরি হেলি বন্ধা ମୋ ମନର ପଞ୍ଜୁରୀରେ ମୋ ମନର ପଞ୍ଜୁରୀରେ ମୋ ଶାଶୁ ମାରି ଗଲୁ কথারে কথারে তୁ মন দেলু মন নেলু কথারে কথারে তু মନ ନେଲୁ ମନ ନେଲୁ তোরে মোর বরসারে মতে তু